प्रितीच्या इश्टान सदांच जाणो जायात. ऑलवेज रिमेंबर, पवित्र स्नाना वरवीं कोणूच व्हड ओ ल्हान न्हय, सगळीं एकूच, ऑल आर इक्वल. आमी आमच्या क्रिस्ती जिवितान कोणूच व्हड ओ ल्हान न्हय. एकचारान आमी देवाचें उतर दुसऱ्यांक परगटूंक जाय. फॉर एग्जाम्पल, जुडास वटपणाचें जिवीत तो जियेलो. दोनीपणाची सपनां तो सपनेतालो आनी शेकी निसंतनांक तो पावलो. तशेंच पेद्रू हीच सपनां तो सपनेतालो, पूण जेजून ताका बऱ्या रस्त्यार हाडून तो जेजूच्या मेंढराची सेवा करूंक तो पावलो. आमी जेजू भाशेन आमी आमचें क्रिस्ती जिवीत आमी जिवोया. जेजून केलां तशेंच आमी करुया. दुसऱ्यांक मोग आमी दाखोवया, दुसऱ्यांची सेवा आमी करुया, दुसऱ्यांक बोरवासो आमी दिवया आनी दुसऱ्यांचो भावार्थ आमी घोट करुया.